कोई से पाला। अच्छा हाँ जी हाँ पाला। चाहे चली बाबू टीसन बड़ घर के बेटी होई केहू न कुछ करी हो बुझला बाबू। ए जींस पहन के चली चाहे चली बाबू टीसन बड़ घर के बेटी होई केहू न कुछ करी हो। हाँ कोई से पाला जदी पर जाई चढ़ल नशा उतर जाई। हाँ कोई से पाला जदी पर जाई चढ़ल नशा उतर जाई। बाबू तो हमें ना दम हो का हो। अरे सुना हमरा के ऐसे देखा वह जानी तेवर बाप भाई तो हर करिए हमरे हो फेवर। कोई से पाला जदी पर जाई चढ़ल नशा उतर जाई। हाँ कोई से पाला जदी पर जाई चढ़ल नशा उतर जाई। राइटर मिथिलेश लिखे सब से अच्छा बीरू संतोष गुट पड़ल बपाछा हे बुझाई। सोनू दिन कर केहू से न कम्बा हाथ के लगाई कौना में दम्बा। कोई से पाला जदी पर जाई चढ़ल नशा उतर जाई। हाँ कोई से पाला जदी पर जाई चढ़ल नशा उतर जाई।